त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं हूँ आप मन के सिंगर और डायरेक्टर हरीश साहनी। त संगवारी हो, आप मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। संगवारी हो, मैं आशा करता हूँ कि 2022 आप मन के लिए बहुत अच्छा गुजरे। और संगवारी हो, हमारे मोबाइल स्टूडियो में बने रहो इसने, त आप मन के मया दुलार इसने बने रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशियाना तोर मया के, मोर मयारू हरे, मोर दौना रे। आशियाना तोर मया के, मोर मयारू हरे, मोर दौना रे। जय जोहार, राम राम। तो आप मन के संगवारी गोविंदा विश्वकर्मा, झुमरू छत्तीसगढ़िया। तो आप मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। हमर महामाया स्टूडियो आरंग के तरफ से भी गाड़ा गाड़ा बधाई हो। जैसन आप मन हमला प्यार मया दुलार दे हो, वैसने बनाए रखू। और मैं आशा करता हूँ कि 2022 आप मन के लिए शुभ हो, मंगलमय हो, आप मन खुश रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे लगन मेरे तोर संग मा, रंग्यो मैं हा तोर रंग मा। ए मोर रानी, दिल दीवानी, दिलबर जानी, मोर जिंगानी। ए मोर राजा, मैं तोर रानी, दिलबर जानी, मोर जिंदगानी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के प्यारी अभिनेत्री अनुपमा वैष्णव। तो हमर नवा साल आने वाला है 2022। तो महामाया स्टूडियो और मोर तरफ से आप मन ला 2022 मतलब नवा वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। भगवान करे 2022 आप मन के लिए बहुत शुभ अवसर लाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर दाई महामाया, मंदिर में बाजे घंटी। मोर दाई महामाया, मंदिर में बाजे घंटी। मंदिर में बाजे घंटी ना दाई, मंदिर में बाजे घंटी। मंदिर में बाजे घंटी ना दाई, मंदिर में बाजे घंटी। मोर दाई महामाया, मंदिर में बाजे घंटी। मोर दाई महामाया, मंदिर में बाजे घंटी। जय जोहार संगवारी हो, नवा साल के आप मन ला बहुत बहुत बधाई। मैं मानस लोधी आपके जीवन में हमेशा खुशी की कामना करत हों। यही हमार महामाया स्टूडियो के संदेश। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दई देबे पिया ला संदेश रे, आवत हंव मैं अपन देश रे, ओ, आवत हंव मैं अपन देश रे। माझी रे, माझी रे, माझी रे। संगवारी हो, मैं हूँ आप मन के सूरज पटेल। संगवारी हो, हमर चैनल महामाया स्टूडियो की ओर से आप जम्मो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, एक चीज बोलना चाहूँ, हमर महामाया स्टूडियो आरंग मा बहुत सुघर सुघर वीडियो ह डले हे, ओला आप मन लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। मोर दिल म समा के अंतस म आजा मयारू बना लेना। मोर दिल म समा के अंतस म आजा मयारू बना लेना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आप मन के बॉबी निषाद शिवाय। त आप मन ला मोर डहर ले और महामाया स्टूडियो चैनल के डहर ले नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। मैं आशा करता हूँ कि आप मन के नया साल अच्छा खासा गुजरे, आप मन नया साल में मस्त रहो, बढ़िया खुश रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के सुधा देवदास और आप मन ला नवा साल की बहुत बहुत बधाई हो। हमर महामाया स्टूडियो की तरफ से भी बहुत बहुत बधाई हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बंधना प्रीति के बंधा लेना, मोर संग दुनिया बसा लेना। बंधना प्रीति के बंधा लेना, संग दुनिया बसा लेना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर नाम है डोमेश कुमार साहू और नया साल के महामाया स्टूडियो मोर डहर ले गाड़ा गाड़ा बधाई हो। ए मोरे आरंग के महामाया माई, ए मोरे आरंग के महामाया मैया, तोर महिमा ल सुनावंव वो। तोरे नाम ले मोर मान हे, तोर मान ले मोर मान हे। जस पचरा गीत गावंव वो, जस पचरा गीत गावंव वो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मोर नाम है हरीश लोधी। तो आप सब ला नया वर्ष के बहुत बहुत बधाई हो। महामाया स्टूडियो के तरफ से और मोर तरफ से बहुत बहुत बधाई हो। आप ये वर्ष आप मन के बहुत खुशी से गुजरे और मैं यही आशा करता हूँ कि आप सब हमेशा खुश रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। जानू मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जैसा मेरी प्यार, प्यार तुझे किए, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मोर नाम है प्रमोद पारधी। नवा साल के बहुत बहुत बधाई हो। महामाया स्टूडियो तरफ से भी बहुत बहुत बधाई हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गुलाबी हवय ओठ, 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 लाल हे बाल, बाल, बाल। गुलाबी हवय ओठ, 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 लाल हे बाल, बाल, बाल। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के देवराज रैपर, आप मन ला मोर तरफ से और महामाया स्टूडियो तरफ से नवा वर्ष के बहुत बहुत बधाई। जय जोहार संगवारी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के मनीष साहनी कैमरामैन और मोर डहार ले और महामाया स्टूडियो डहार ले आप मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ आप मन ह हमेशा इसने ही हमन ला प्यार अउ स्नेह देते रहो हमर महामाया स्टूडियो ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।